बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम के बहती गंगा म डुबकी लगा के नहा लव। आप मन से एक निवेदन हे, आप मन के गांव मानस गंगा प्रवाहित होवत हे। राम नाम के बहती गंगा म डुबकी लगा के नहा लव। ए कलयुग मा इही सार हे, जीवन सफल बना लव। पाप के गठरी भरे हे तन मा, जम्मो पाप धोवाही। कब? बने मन लगा के मानस गंगा म गोता लगाबो, कथा ल सुनबो तब। पाप के गठरी भरे हे तन मा, जम्मो पाप धोवाही। निर्मल होही काया भैया, तर बैकुंठ जाही। बैकुंठ जाए के पहिली रस्ता अपन बना लव। आप मन के गांव आए बर हमन ला रास्ता लगिस हे ना, त बैकुंठ जाए बर नहीं लागही? लागही। बैकुंठ जाए के पहिली ओ रस्ता अपन बना लव। ए कलयुग मा इही सार हे, जीवन सफल बना लव। कोखरो जीवन सफल होइस, रामायण में हे प्रमाण, गोस्वामी जी कहिन हा। वाल्मीकि हर चोर अधर्मी, रहुज बहुत अभिमानी गा। मरा मरा कहि के गा भैया, बन गे बहुत बड़ ज्ञानी गा। भाव भक्ति ल हृदय म धर के, अउ मन के मनौती मना लव। ए कलयुग मा इही सार हे, जीवन सफल बना लव। आनी बानी के किसम किसम के तन मा हवय बीमारी, लइका सियान बुढ़वा जवान नइये कखरो चिन्हारी। कोनो ल पूछबे बने बने भैया, का बने बने गा? एक दू हफ्ता नइ कटत हे, डॉक्टर घर जात हन त सूजी अउ दवाई म जियत हन। ए भैया, एक दू हफ्ता म डॉक्टर घर जा सकत हच, आ जाओ। ग्राम मोहतरा धाम म श्री राम कथा के आयोजन होए हे, अउ एमे निशुल्क सूजी लगत हे। का चीज के? कोरोना के? नहीं। सूजी लगवा लव राम नाम के। ये राम नाम के सूजी लगत हे, फ्री म लगत हे। सूजी लगवा लव राम नाम के, अउ दवाई समझ के खा लव। ए कलयुग मा इही सार हे, जीवन सफल बना लव। ए कलयुग मा इही सार हे, जीवन सफल बना लव। कह सुग्रीव सुनहु रघुबीरा। भगवान राम प्रतिज्ञा कर दिन, शंका मत कर, एक बान मा बाली ल मार दूहूं मैं। शंका मत कर। भगवान ब्रह्मा, भगवान शिव जी के शरण म जाही तभो नहीं बांचे। सुग्रीव कहिस, महाराज, कहब अउ करब म बहुत कठिन हे। कह सुग्रीव सुनहु रघुबीरा, अब बाली महाबल अति रण धीरा। आप सब सुने हो, बाली के सामने म जेन जाथे, ओखर आधा बल ल खींच लेथे। अइसे कथा सुने हो आप सब ना? सब कथा जानत हो, कोई नवा कथा मैं चर्चा करे बर नहीं आए हंव। सुग्रीव वो बात ल नहीं बताइन, वो बात नहीं हे एमा, लेकिन कहिन बहुत ताकत वाले हे बाली ह, अति रणधीरा, महाबलशाली हे। कहना अलग बात हे, करना अलग बात हे। अउ का सहज हे जउन एके बान म मार देहंव कहि दे, बन जाही काम ह? भगवान कहिन, तोर मन म शंका हे? सुग्रीव कहिस, बिल्कुल। प्रैक्टिकल करके देख ले। आज के कलयुग के आदमी, पढ़े लिखे मन के कहना हे, कोई भी चीज ला प्रैक्टिकल करके देख ले। पढ़इया लइका मन के कहना हे, practical is man perfect। Practical के द्वारा ही मनुष्य महान बनथे। अगर कोनो शंका हे, प्रैक्टिकल कर ले। सुग्रीव कहिस, बिल्कुल, बिल्कुल, मैं प्रैक्टिकल कर ले हंव, तब विश्वास करिहंव। दुमदुभी राक्षस के हड्डी ल देखइन, ये देख, पहाड़ बरोबर गंजा, ए का जचे, ए दुमदुभी राक्षस के हड्डी हे। अउ देखइन, ए तरफ देख, सात ठन ताड़ के पेड़ हे, अइसे अइसे हे टेड़गा। एके बान म कोनो मार दिही ये सातों ठन पेड़ ल। कइसे हे? एके सोझ म नइ हे, अइसे। सात ठन पेड़ हे। दुमदुभी अस्थि ताल देखराए। मोला पता चल जही, ये दुमदुमी नाम के राक्षस के हड्डी हे, एला कहूं हटा दे कोनो। अउ ये सात ठन ताल के पेड़ हे, अउ एके लाइन म नइ हे ना, सात ठन ताल के पेड़ अइसे घूमे हे। एला एक बान म कोनो मार दे, मैं मान लूहूं, ओह मार सकथे मोर बड़े भैया बाली ला। प्रैक्टिकल। भगवान श्री रामचंद्र जी कहिन, कोई शंका नहीं हे, लान कहिस। देखिस तो पेड़ अइसे अइसे रहे, ओ काय? नाग के ऊपर, सांप के ऊपर सात ठन पेड़ जामे रहिस हे। एक दिन के बात हे, बाली सात ठन ताल के फर ल लइस, अउ फर ल ला के सरोवर के पार म रख दिस। स्नान करे के बाद एला पाहंव कहिके स्नान करे ल धर लिस। ओ समय एक सर्प ह कहिन, स्नान करे बर गे भगवान सूर्य ला अर्घ देवत हे, ये फल ल कोनो नुकसान मत पहुंचावय, ये भाव के कारण रक्षा करे बर आ कइसे ओ बइठ गे। काबर? रक्षा करे बर। बाली निकलिस सरोवर ले स्नान करके अउ देखिस त सांप ओला घेरे मस्त बइठे रहे। ए सांप के कहना, मैं चौकीदारी करत हंव, कोनो लेगय झन, कुछ पक्षी ह फल ल मत लेगय कहिके। बाली नाराज होगे, कहिस, अरे मूरख, मैं फल लाए रहेंव पाहंव कहिके स्नान करे के बाद, अउ तैं फल ल सुध कर दे। जा तोर शरीर में सातों पेड़ जाम जाय। अब वो सांप ह बिचारा अइसे अइसे रहिथे, सात फल ह सात ठन वृक्ष हो गे। ओहू श्राप दीन, कहिन जेने सातों पेड़ ला मार दिही, तेने छतौला जोंगही। हाँ। सुग्रीव जानत रहिस हे बात ला, कहिन दुम दुम अस्ति ताल दिखराए। भगवान ओखर अइसे गोड़ ला दाब दीन एक पार ला। हाँ, एक ला दबाइन गोड़ के अंगठा मा, तो अइसे रहे सांप ह तेन सोझ हो गे। बान चलइन तुरंत कट गे। गोस्वामी जी शब्द नहीं लिखे, एक ही लाइन लिखे हे, बिनु प्रयास रघुनाथ ढहाए। बिना परिश्रम के, बिना मेहनत के भगवान दुमदुभी नाम के राक्षस की हड्डी अउ सात ठन ताल के वृक्ष ला काट के गिरा दिन। गदगद हो गे सुग्रीव ह। हाँ, सुग्रीव जान लली, देखि अमित बल बाढ़ी प्रीति, अब बाली बधब इन भई परतीति। भगवान के बल ल देख करके प्रेम बाढ़ गे अउ जान डरिन अब बाली के वध कर दिही। गदगद हो गे। बार बार भगवान के चरण कमल में प्रणाम करे लगिन सुग्रीव महाराज जी, जेन हे प्रसन्न हो गे। काबर? भगवान ल प्राप्त कर लिन। उपजा ज्ञान बचन तब बोला। सुग्रीव ल ज्ञान हो गे, कहिन ए कोई साधारण जीव नो हे, जोन एक बान के द्वारा टेढ़ा मेढ़ा सात ठन पेड़ ल काट दे। उपजा ज्ञान बचन जब बोला, अउ नाथ कृपा मन भयउ अलोला। हृदय में ज्ञान हो गे, अउ जेखर हृदय में ज्ञान हो गे, आह, का पूछना हे, ओतके बर तो ये रचना रचाए हे। हाँ, जेखर हृदय में ज्ञान हो जाए, ज्ञान के प्रकाश हो जाए, ज्ञान के नेत्र खुल जाए, हृदय के नेत्र, जीवन के कल्याण हो जाही। ओही ह जरूरी हे, ओही गड़बड़ाथे। हाँ, ये कार्यक्रम के आयोजन करे के मतलब उही भाव हे। हृदय में ज्ञान नहीं होवत तेने गड़बड़ हे। ज्ञान के लाइट होना हे शरीर मा जरूरी हे। एक झन आदमी रोड में एकदम रेस म गाड़ी चलावत रहे साइकिल ल, रात के टाइम साइकिल ल रेस चलावत रहे रोड म, सफेद कलर के पुलिस ड्रेस वाले बीच रोड म आगे, कहिस, "रोक, रोक, बिना लाइट के गाड़ी चलावत हे, तोर गाड़ी चालान करा देहूं," कहिस। साइकिल वाला कहिस, "जल्दी तिरिया, जल्दी तिरिया दे," कहिके, "ब्रेक घलो नहीं, तोर ऊपर चल दिही।" एखर मतलब का हे? शरीर हमार एक गाड़ी के बराबर हे, एमा जब तक ज्ञान के लाइट अउ नियम संयम के ब्रेक नहीं रही, कोनो भी समय एक्सीडेंट हो सकथे। ज्ञान के लाइट प्राप्त करे बर ये सब कथा के आयोजन होए हे। हाँ, आदमी के गौरव को खो रहा है आदमी। सुबह के 9:15 बजे हैं, फिर भी सो रहा है आदमी। सुख के खातिर दुख बो रहा है आदमी। इतनी कथाएं हो रही है गीता भागवत, फिर भी सो रहा है आदमी। सुग्रीव के हृदय में ज्ञान हो गे, गदगद हो गे, रे प्रभु। हाँ, बाली परम हित जासु प्रसादा। भगवान, ए भगवान, ए बाली मोर परम हितैषी ए, ओखरे परसाद म मैं तोला पाए हंव। परम हितैषी ए, तैं त बीचे मोर बैरी कहे त मैं मारिहंव कहि परेंव, अब तैं परम हितैषी कहत हस। एक मार्मिक भजन ली, भजन के बाद चर्चा करे के प्रयास करबो।